अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉटशी प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमन। नाज़रीन, हॉटशी प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं 8 फरवरी 2024 ते थींदड़ आम चूंडुनि जे हवाले सां, जंहिंमें लॻभॻि वञी करे 15-16 ॾिहाड़ा बचिया आहिनि। इन हवाले सां जीअं जीअं चूंड वेझो अची रही आहे तीअं तीअं सियासी पार्टियुनि जा जलसा, कॉर्नर गॾिजाणियूं, वर्कर्स कन्वेंशन ऐं मीटिंगूं हिक ॿिए जे हवाले सां जारी आहिनि। पीपल्स पार्टी ऐं नून लीग जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे त पीपल्स पार्टी जा चइनी सूबनि में जलसा असांखे नज़र अचनि था। बिलावल भुट्टो ज़रदारी न रुॻो लाहौर में पावर शो ॾेखारियो, पर बिलावल भुट्टो ज़रदारी जॾहिं जलसे खे ख़िताब करे थो त उन जी जेका मुखालिफ़त आहे, उन जी तनक़ीद जा जेके तीर आहिनि उहे नून लीग ते हूंदा आहिनि। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त अवाम हिकु भेरो उनखे वज़ीर आज़म ठाहे, उन खां पोइ मुल्क जा सभई मसइला हल थी वेंदा। पीपल्स पार्टी जे मंशूर जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे त बिलावल भुट्टो ज़रदारी जेको मंशूर रखियो आहे मुआशी हवाले सां या सियासी हवाले सां, उनमें बिलावल भुट्टो ज़रदारी 17 वज़ारतनि खे अरिड़हीं तरमीम जे हवाले सां ख़तमु करण खां अलावा जेका ॻाल्हि कई आहे 30 लख घरनि जी सोलर जे ज़रिए 300 यूनिट बिजली फ्री, तनख़्वाहूं ॿीणियूं करणु, आमदनी डबल करणु, इन हवाले सां नून लीग पारां पिणु तनक़ीद कई थी वञे त बिलावल भुट्टो ज़रदारी जेको मंशूर ॾेई रहियो आहे उन ते अमल कीअं थी सघंदो। ॿिए तरफ़ नून लीग जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे त मरियम नवाज़ जो चवणु आहे त जेकॾहिं नवाज़ शरीफ़ खे मुल्क मां कढी छॾे त मुल्क में खंडरात खां सवाइ बाक़ी कुझु बि नथो बचे। इन समूरी सियासी सूरत हाल ते ॻाल्हाइण जे लाइ जे महिमान असांखे जॉइन कयो आहे, उनजो तारुफ़ कराईंदी हलां। पीपल्स पार्टी सां ताल्लुक़ रखंदड़ इंतहाई सीनियर सियासी अगवान ताज हैदर साहब सां गॾु आहिनि। बहुत शुक्रिया ताज साहब, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। ताज साहब फरमाइएगा, इस वक्त बिलावल भुट्टो ज़रदारी के हवाले से अगर बात की जाए, बड़ी कामयाबी के साथ, बड़े जोश व खरोश के साथ उनके जलसों का, जुलूसों का, वर्कर्स कन्वेंशंस का जो सिलसिला जारी है, लेकिन उसमें जहां वो नून लीग पर तनकीद करते नजर आते हैं, वहीं उनकी हिमायत पीटीआई कारकुनान के लिए भी नजर आ रही है। क्या कहिएगा? जी नहीं, वो जो उनकी हिमायत है वो इस कंटेक्स्ट में होती है कि जो इंतकामी सियासत है वो ख़त्म होनी चाहिए, जो नफरत की सियासत है वो ख़त्म होनी चाहिए। और आजकल क्योंकि देखने में यही आ रहा है कि न सिर्फ कारकुनों के खिलाफ कार्रवाई हो रही है, और कहा भी उन्होंने लाहौर में कि घर की ख्वातीन को गिरफ्तार कर लिया जाता है और ये तमाम चीज़ें। तो ये जो इंतकामी कार्रवाइयाँ हैं इनका हमेशा के लिए खात्मा होना चाहिए। उन्होंने ये कहा कि हम गुजर चुके हैं इस तमाम मुसीबत से और इस जुल्म का हमने मुकाबला किया है, लेकिन तो हमें बहुत अच्छी तरह पता है कि क्या गुजरती है उन लोगों पे जिन पर जुल्म होता है, और इसलिए हम इस नफरत का, इस इंतकाम का हमेशा हमेशा के लिए खात्मा करना चाहते हैं। और ये बात उन्होंने मुस्लिम लीग के कारकुनों से भी कही, ये बात उन्होंने पीटीआई के कारकुनों से भी कही कि ये जो पॉलिसी है नफरत की, ये खत्म होनी चाहिए इंतकाम की। ताज साहब, माफ कीजिएगा आपको इंटरप्ट करूं, क्या पीपल्स पार्टी को ये लगता है कि पीटीआई कारकुनान के खिलाफ जो कार्रवाइयां हो रही हैं, जिस तरह बिलावल ने कहा, उनके पीछे क्या नून लीग का हाथ है? क्या आपको याद नहीं कि मरियम नवाज के साथ कराची में क्या हुआ था? तो पीपल्स पार्टी बहुत कुछ जी हुआ जी था और जी हमारे साथ भी, और उस पर हमने बड़ा सख्त एहतजाज किया था, लेकिन हमारे साथ तो 40-50 साल से यही हो रहा है जी। और हमें पता है कि क्या, लेकिन ये जवाज नहीं बनता इस बात का कि मजीद ये सिलसिला चले और इंतकाम यहाँ तक बढ़ जाए कि जी जिन पे कोई केस है उनके घर की बहनों बेटियों को भी अरेस्ट किया जाए और घरों के अंदर घुसा जाए और देखा जाए। तो ये उन्होंने बात कही है कि भाई अब इस सिलसिले को ख़त्म करें, और ये इंतकाम और नफरत की सियासत अगर होती रहेगी तो फिर गरीबों के मसाइल जो हैं वो किस वक्त आप बैठ के तय करेंगे। और एक महज़ब हम मुल्क हैं, एक दूसरे का एहतराम करने वाले, तो हम क्यों आखिर अपनी सियासत को इंतकामी सियासत बना रहे हैं और नफरत फैला रहे हैं। किसी शख्स से तो इख्तिलाफ नहीं होता, किसी पॉलिसी या प्रोग्राम से इख्तिलाफ होता है। तो पॉलिसियों पे, प्रोग्रामों पे, इन पे बात करें, मंशूर पे बात करें। ये क्या है कि हम जो है एक ये हथकंडे इस्तेमाल करें इंतकामी। ताज साहब, इंतकामी सियासत को दफन होना चाहिए, ये बिल्कुल ठीक बात की, और ये होना भी चाहिए। इंतकामी सियासत के पीछे जो इस मुल्क का हाल हुआ है, अवाम मुआशी बहरान का शिकार है, लेकिन
پیپلز پارٹی کے جو اس وقت منشور ہے یا پیپلز پارٹی کے جو انتخابی مہم میں جس طرح کے بیانات سامنے آ رہے ہیں، تو پیپلز پارٹی براہ راست ان تمام تر چیزوں کا جو الزام ہے وہ نون لیگ پر لگاتی ہوئی دکھائی دیتی ہے. اس حوالے سے اس وقت پیپلز پارٹی اور نون لیگ کے مابین جو سیاسی بیانات ہیں وہ بھی کسی سے ڈھکے چھپے نہیں ہیں. تو آپ لوگوں کو لگتا ہے پیپلز پارٹی کو کہ جو کچھ بھی پی ٹی آئی کارکنان کے ساتھ ہو رہا ہے ان کے پیچھے نون لیگ ہے؟ میں نے یہ سوال کیا تھا کیونکہ اس طرح کی جو وضاحت ہے وہ شہباز شریف صاحب دے چکے ہیں کہ عدالتی حوالے سے یا قانونی حوالے سے جو معاملات ہیں وہ سارے ٹی وی پر نشر کیے گئے، وہ لائیو دکھائے گئے. کہیں سے بھی نہیں لگتا کہ نون لیگ ان تمام تر معاملات کے پیچھے رہی. نہیں تو اگر کوئی زیادتی ہو رہی ہے تو زیادتی کرنے والے کی نشاندہی کریں اور اس کی مخالفت کریں. جی لیکن ایک چیز بھی نہیں ہوتی. یہ دونوں جو سیاسی جماعتیں ہیں، ایک سیاسی جماعت جو ہے وہ دہشت گردوں کے خلاف نہیں کرتی. جب ہمارے شہری شہید ہوتے ہیں یا ہمارے سپاہی شہید ہوتے ہیں تو کسی افسوس کا بھی اظہار نہیں کرتی. دوسری سیاسی جماعت جو ہے وہ جو زیادتیاں ہو رہی ہیں لوگوں کے ساتھ اس پہ کسی افسوس کا اظہار نہیں کرتی. تو بس ہم ہی رہ گئے ہیں کہ دہشت گردی کے خلاف بھی ہم کھڑے ہوئے ہیں اور اس ظلم و زیادتی کے خلاف بھی ہم کھڑے ہوئے ہیں. تو یہ جو چیز ہے کہ اور بلکہ مطلب افسوس کا اظہار نہیں کرتی، وہ جسٹیفائی کرتی ہے کہ ہمارے ساتھ بھی تو یہی ہوا تھا. یہ کہ عمران نے ہمارے ساتھ یہ کیا تھا. ٹھیک ہے عمران نے کیا تھا، لیکن کیا اس کا مطلب ہے کہ آپ اس سے دگنی زیادتی اس کے ساتھ کریں؟ بلاول یہی کہہ رہے ہیں کہ بھئی اب اس سلسلے کو ختم کرو. نہیں تو اگر یہی کہتے رہے کہ ہمارے ساتھ ہوا تھا تو سب سے زیادہ تو ہمارے پاکستان پیپلز پارٹی کے کارکنوں کے ساتھ ہوا تھا. تو ہم تو یہ نہیں کہہ رہے کہ یہ جسٹیفائی نہیں کر رہے کسی بھی ظلم و زیادتی کو نہ. اور انہوں نے ابھی کل کے جلسے میں کہا کہ ہماری 5 سال حکومت رہی، ایک بھی سیاسی قیدی نہیں تھا ملک کے اندر. تو یہ تمام چیزیں جو ہیں یہ سوچنے سمجھنے کی ہیں. کہ اب میں ان سے سوال کرتا تھا، دوست ہمارے جو تھے سینٹ کے اندر، کہ بھئی دن بھر تم ٹی وی دیکھتے رہتے ہو، وزیر ہو تم، اور دن بھر کے انہوں نے کیا کہا، پھر پوری شام تم ان کے جواب دیتے رہتے ہو، کام کس وقت کرتے ہو؟ تو اور ایک چیز میں آپ کو پھر یاد دلاؤں کہ کیا کیا نہیں کہا گیا آصف زرداری کے خلاف، لیکن آصف زرداری نے جواب نہیں دیا. صدر پاکستان کی حیثیت سے بھی جواب نہیں دیا، اپنے کام میں مصروف رہے. تو یہ کہ ہم کسی صورت اس تصادم کو بڑھانا نہیں چاہتے، اور ہم چاہتے ہیں کہ ایک مہذب سیاسی کلچر ملک کے اندر ہو، اور جو بات ہو وہ جو حقیقی ایشوز ہیں، جو غریب کے مسائل ہیں، غربت ہے، بے روزگاری ہے، مہنگائی ہے، ان پہ بات ہو. اور ہم یہ آپس میں ہم نے 10 نکات دیے ہیں. ہو سکتا ہے کہ یہ ان میں کوئی خامی رہ گئی ہو، اس پہ بات کیجیے. اور اگر آپ کے پاس کوئی بہتر پروگرام ہے تو ٹھیک ہے، آئیے پھر ہمارے ساتھ بیٹھیے. ڈاکٹر صاحب، پی ٹی آئی سپورٹرز یا پی ٹی آئی کارکنان کا بھی ساتھ مانگا. بلاول بھٹو زرداری نے جو خطاب کیا جلسے میں، انہوں نے کہا کہ پی ٹی آئی کارکنان ساتھ دیں تاکہ نون لیگ کو ٹف ٹائم دیا جا سکے. تو اس حوالے سے کیا پیپلز پارٹی وضاحت دے گی؟ پی ٹی آئی سے اختلافات ہونے کے باوجود پی ٹی آئی کارکنان کا ساتھ پیپلز پارٹی کا مانگنا صرف نون لیگ کو ٹف ٹائم دینے کے لیے. اور بلاول نے یہ بھی کہا کہ اس وقت جو انتخابات ہو رہے ہیں اس میں صرف 2 پارٹیوں کا ایک دوسرے سے مقابلہ ہے، پیپلز پارٹی اور نون لیگ. جی اچھا سبین، سیدھی بات ہے، اور میں صاف یہ بات کہنا چاہتا ہوں کہ اگر میاں نواز شریف صاحب کی حکومت آ گئی جی تو اس کے بعد جو ظلم ہوگا اور جو انتقام کی، کیونکہ انہوں نے ہمیشہ انتقام کی سیاست کی ہے، تو ہم اس ظلم کو روکنا چاہتے ہیں، اور اس لیے ہم اللہ سے دعا کرتے ہیں کہ ان کی حکومت نہ آئے. اور اگر ہماری حکومت آتی ہے تو یہ سیاسی انتقام کا سلسلہ جو ہے یہ ختم ہو جائے گا جیسے کہ پہلے ہوا تھا. اور اس لیے ہم یہ کہہ رہے ہیں ان کے بھی کارکنوں کو اور مسلم لیگ کے بھی کارکنوں کو کہ بھئی اگر تم چاہتے ہو کہ یہاں پہ سیاسی جو ایک کیفیت ہے اور انتقام اور نفرت کی جو کیفیت ہے یہ ختم ہو، تو پھر پاکستان پیپلز پارٹی واحد پارٹی ہے کہ جس کی حکومت یہاں بننی چاہیے.
تاج صاحب، تو اس کے لیے بلاول بھٹو زرداری نے جو بات کی ہے کہ پرانے سیاستدان، ظاہر ہے انہوں نے سب کو تنقید کا نشانہ بنایا، شہباز شریف، نواز شریف صاحب سمیت جتنی بھی پرانی لیڈرشپ ہے، چاہے وہ کسی بھی پارٹی سے ہو، چاہے پیپلز پارٹی سے، انہوں نے کہا کہ پرانے جو سیاستدان ہیں جو انتقامی سیاست کرتے ہیں ان کو چھوڑ کے یوتھ کو موقع دینا چاہیے. اس حوالے سے پھر پیپلز پارٹی کا کیا موقف ہوگا؟ پھر تو نہیں سارے لائن دیکھیے، میں آ گئے نا. وہ پرانی سیاست کے خلاف ہے کہ یہ جو تھی کہ آپ اسٹیبلشمنٹ سے مدد لیں اور جو مخالفین ہیں ان کو کچلیں، اور جو غریبوں کے مسائل ہیں ان کے اوپر کسی قسم کی توجہ نہ دیں، اور اشرافیہ کی طرف تمام ریسورسز، وسائل جو ہیں وہ ڈائیورٹ کر دیں. یہ پرانی سیاست کا پیٹرن ہے. تو اس کو چھوڑیں اور ملک کی تعمیر اور غریبوں کے جو حالات کی بہتری ہے اس کی طرف بات کریں. اور یہ انتقامی سیاست ہم نے دیکھا ہے سندھ کے اندر کیا کیا نہیں ہوا ہے، اور میں نے خود سینکڑوں جنازے اٹھائے. تو اس سے کوئی جو ہے وہ مسئلہ حل نہیں ہوتا، مسئلے بڑھتے چلے جاتے ہیں. اور پھر ہم نے کوشش کی کہ وہی جو لوگ کے جو ہمیں ستاتے تھے اور جو ظلم کرتے تھے، ان کے جو سیاسی لوگ تھے ان کو ہم نے ساتھ لینے کی کوشش کی، اور ان کو اپنی گورنمنٹ کے اندر بھی جگہ دی کہ بھئی چلو گورنمنٹ چاہیے تو آؤ بیٹھو ہمارے ساتھ، لیکن یہ ظلم و ستم ختم کرو. خیر وہ ظلم خود ہی ختم ہوا کیونکہ ہر ظلم ختم ہوتا ہے. تو لیکن سیدھی سی بات ہے کہ انتقام اور نفرت یہ جو ہے ہم سے سوچنے سمجھنے کی طاقت چھین لیتے ہیں. ہمارا ذہن جو ہے وہ سوچنا بند کر دیتا ہے. ہم بس یہ دیکھتے ہیں کہ فلانا یہ زبان بول رہا ہے تو یوں قتل کر دو، اس کو یہ پتہ ہے تو اس کو اس طریقے سے کر دو، وہ ہمارا سیاسی مخالف ہے اس کو اٹھا کے بند کر دو. اور اس میں اس حد تک بڑھ گئے کہ جو بے قصور ہیں، مطلب کسی سیاسی کارکن کے گھر کی خواتین یا یہ تمام، ان تک کا احترام جو ہے وہ ہماری نظر میں نہیں ہے، اور ہم ان کو بھی گرفتار کرتے ہیں اور گھروں کے اندر گھستے ہیں. تو یہ چیزیں جو ہیں یہ بالکل غلط ہے. تاج صاحب فرمائیے گا، بلاول بھٹو زرداری جو منشور 10 نکاتی معاشی حوالے سے بھی ان کے کچھ نکات ہیں، اس حوالے سے آپ سمجھ رہے ہیں کہ جو بھی حکومت آئی انتخابات کے بعد، عوامی ووٹوں کے بعد جو منتخب حکومت آئے گی، جو اقتدار سنبھالے گی، اس کے لیے جو معاشی مسائل ہیں، معاشی بحران اس وقت جو ملک میں ہے، وہ بڑے ان کی سولوشن بڑی گھمبیر صورتحال ہوگی آنے والی حکومت کے لیے. تو یہ جو آئیڈیل پوزیشن بلاول بھٹو زرداری معاشی والے سے بتا رہے ہیں، آپ نہیں سمجھتے کہ یہ اس کا حصول کتنا ٹف ہوگا، اس کا ٹارگٹ کتنا وہ ہوگا؟ نہیں، میرے خیال سے انتہائی آسان ہے. اور یہ کہ اگر اسی معیشت کے پیٹرن پہ چلتے رہے کہ قرض لیتے رہو اور پروڈکشن نہ کرو اور جو پیداواری لاگت ہے اس کو بڑھاتے جاؤ، یعنی جو بھی ان پٹس ہیں ان پہ ٹیکس لے کے اور اپنا ڈیفیسٹ پورا کرو، بجائے اس کے کہ ملکی پیداوار آگے کرو، بجائے اس کے کہ جو ہمارے قدرتی وسائل ہیں ان کو ترقی دو، جو افرادی وسائل ہیں ان کو ترقی دو. اور یہ دو نظام موجود ہیں، وہ کوئی نئی بات نہیں کر رہے، وہ بات کر رہے ہیں کہ جو ہم تھر کے اندر اور دوسری جگہوں پہ سندھ کے کر چکے ہیں. اگر ہم مفت علاج دے سکتے ہیں اور لیور ٹرانسپلانٹ تک ہم سندھ کے اندر مفت کر سکتے ہیں، تو آخر دوسرے صوبوں میں یہ کیوں نہیں کیا جا سکتا؟ اگر سیلاب زدگان کے گھر بنائے جا سکتے ہیں اور سیلاب زدگان خود اپنے گھر بناتے ہیں حکومت کی امداد کے ساتھ، تو ہم دوسرے علاقوں میں، بلوچستان میں 68,000 گھر بہ گئے ہیں، تو ہم وہاں کیوں نہیں بنا سکتے؟ یا ستلج کی جو وادی ہے، ستلج نے تباہی مچائی ہے، وہاں پہ ہم کر سکتے ہیں. جو پختونخوا کے اندر سیلابی ریلوں نے تباہی مچائی، وہاں بھی ہم مکانات بنا سکتے ہیں. تو اگر 20 لاکھ مکان یہاں بن رہے ہیں تو پھر 30 لاکھ پورے ملک میں کیوں نہیں بن سکتے؟ یا اگر 21 لاکھ گھروں پہ ہم سولر پینل لگا رہے ہیں اور 2 لاکھ پہ لگا چکے ہیں، تو پھر باقی جگہ کیا مشکل ہے؟ یا یہ کہ ہر ڈسٹرکٹ میں سولر پارک بنا کے ہم بجلی کی قیمت 6-7 روپے پہ کیوں نہیں لا سکتے؟ اگر انڈسٹریل زون کے اندر سولر پارک ہوگا اور بجلی 6-7 روپے میں میسر ہوگی، تو آپ خود سوچ لیں کہ ہماری پروڈکشن کتنی اوپر جائے گی، مزدور کی اجرت ہم کتنی بڑھا سکتے ہیں،
اور ملک میں کس قسم کی خوشحالی آ سکتی ہے. تو یہ اتنی مشکل چیز نہیں ہے. بات صرف یہ ہے کہ آپ کی پالیسی صحیح ہے یا غلط ہے. اگر آپ صحیح رخ میں جا رہے ہیں تو پھر جو ہے آپ کی پالیسی کامیاب ہوگی. یہی گھر جو کہ ہم سیلاب زدگان کے لیے بنا رہے ہیں، اگر ہم ٹھیکیداروں کو اور کامروں کو دے دیتے تو یہ گھر بھی نہیں بنتے اور یہ پیسہ بھی ضائع ہوتا. پالیسی ہم نے یہ کی کہ بھئی جس کا گھر جو ہے وہ ختم بہ گیا ہے تو اس کو براہ راست مالی امداد ہو کہ ہاں بھی یہ 75,000 روپے ہیں، اس میں تم فاؤنڈیشن اور پلنتھ بنا لو. جب یہ ہو جائے تو ₹1,00,000. اور وہ لوگ کہ جو صدیوں سے مکانات بنا رہے تھے، کچے مکانات بنا رہے تھے جو بہ جاتے تھے، وہ اتنے ذوق و شوق سے خود اپنا مکان بناتے ہیں. یہ جرمنی نے سیکنڈ ورلڈ وار کے بعد کیا تھا، وہاں سے ہم نے سیکھا ہے. اور آپ دیکھ رہے ہیں کہ ورلڈ بینک نے تو کی جو رپورٹ ہے اس میں تو 3,20,000 وہ کہتے ہیں کہ ہاں مکانات بن چکے ہیں. ہم نے اگست تک 50,000 بنائے تھے، 2,00,000 گھروں پہ پینلز لگائی تھی. تو اب یہ جو چیز ہے کہ یہ کی جا سکتی ہے. چھوٹے چھوٹے بچے وہ اینٹیں اٹھا کے لاتے ہیں اور وہ گھر والے جو ہیں وہ خود گھر بناتے ہیں. یہی اگر آپ کسی ٹھیکیدار کو دیتے یا گورنمنٹ کا کوئی ڈائریکٹ بنانے کا پروگرام ہوتا تو یہ تو سب پیسہ بھی جاتا اور مکان بھی نہیں بنتے. اب یہ ایک ماڈل ہے، اس ماڈل کو ہم پورے پاکستان میں کیوں نہیں لے جا سکتے. ٹھیک، بہت شکریہ تاج حیدر صاحب، آپ نے اپنا موقف دینے کے لیے ہمیں پروگرام میں جوائن کیا. ناظرین، پیپلز پارٹی سے تعلق رکھندڑ سینئر سیاسی اگوان تاج حیدر اساں سان گڈ ہو. تاج صاحب جو چوڻ ہو ت چونڊن میں ہن وقت جيڪا سياسي صورتحال آهي هنن جو چوڻ آهي ته कंहिं بि قسم جي جيڪا انتقامي سياست آهي ان جي هو خلاف آهن ۽ نئي ان جو حصو ٿيڻ چاهين ٿا. واضح طريقي سان انهن جو چوڻ هو ته بلاول ڀٽو زرداري پراڻن سياستدانن جو جيڪو پراڻي سياست جو طريقو آهي ان تي تنقید کرے ٿو. بلاول ڀٽو زرداری یا پیپلز پارٽي جو جيڪو موقف آهي اهو اهو آهي ته هو نٿا چاهين ته نواز شريف ٻيهر چونڊجي اچي. جيڪڏهن نواز شريف چونڊجي آيو ته پوءِ انتقامي جيڪا سياست آهي ان جو دروازو ڪڏهن به بند نه ٿي سگهندو. واضح رهي ته هن وقت 8 فيبروري 2024 جي چونڊن جي حوالي سان ملڪ ۾ چونڊ چهچٽو لڳو پيو آهي. سياسي پارٽيون پنهنجي طور تي جنهن ۾ پیپلز پارٽي یا نون ليگ هجي گھڻي قدر پیپلز پارٽي ان حوالے سان وڏا عوامي جلسا به ڪري رهي آهي. موبيلائز ڪيو پيو وڃي ماڻهن کي. پیپلز پارٽي پنهنجن جلسن ۾ جتي نون ليگ کي تنقيد جو نشانو ٺاهي رهي آهي ته اتي نون ليگ جي جيڪا تنقيد آهي اها سڌي سئي اسان کي PTI تي نظر اچي ٿي. پروگرام جي سلسلي کي به جاري رکنداسين پر اتي وقت ٿيو آهي مختصر وقفي جو. وٺون ٿا وقفو. ویلکم بیک ناظرین. پروگرام جے سلسلے کے اڳتے وڌائينداسين. ان سموري سياسي صورتحال تي گفتگو ڪرڻ جي لاءِ اسان کي جوائن ڪيو آهي نون ليگ سان تعلق رکندڙ سينيئر سياسي اڳواڻ اڳوڻي ميمبر سندھ اسيمبلي سورت ٿيبو. سورت ڀليڪار، تव्हां اسان کي پروگرام ۾ جوائن ڪيو. سورت هن وقت جيڪا سياسي صورتحال آهي ان ۾ نون ليگ جا جيڪي جلسا آهن اهي پيپلز پارٽي جي ڀيٽ ۾ اسان کي نظر اچن ٿا پر تمام گهٽ نظر اچن ٿا. نواز شريف ۽ مريم نواز گڏ گڏ جيڪي جلسا ڪن ٿا، گڏ نڪرن ٿا. پيپلز پارٽي ان حوالے سان जेको सिलसिलो आहे उहो तमामु अॻु में शुरू करे छॾियो. नून लीग जी जेका आहे उहा आमद थी आहे, देरि थी आहे, पर उन बावजूद तमामु घणो लिमिटेड असांखे नून लीग जा जलसा नज़र अचनि था. महिरबानी सभी. पहिरीं ॻाल्हि त इहो तव्हांखे ॿुधायूं त नवाज़ शरीफ़ साहिब जेको फोकस रखियो उहो हो इलेक्शन जी टिकट जे हवाले सां, चूंडनि जे हवाले सां त कंहिंखे केतिरी थिए. उनजे करे उनजो घणो वक़्तु जेको आहे सो उन सिलसिले में थी वियो. हाणे हू निकितो आहे, तव्हां ॾिठो मंत्रा में ॿिए हंधि तमामु वॾा जलसा थी रहिया आहिनि नून लीग जा. ऐं शहबाज शरीफ़ अलॻि सां करे रहियो आहे, हमज़ा साहब अलॻि सां करे रहियो आहे. मुख़्तलिफ़ पार्टी जा ख़ुदि जेके लोकल आहिनि उहे लीडर उहे बि जलसा करे रहिया आहिनि मुख़्तलिफ़ हंधनि ते. ईअं कोन्हे को. बाक़ी रही ॻाल्हि त बिलावल हिकु अधु जलसो हुते कयो आहे. हिते सिंध में हिकु अधु जलसो कयईं जेको तव्हां ॾिठो त कुर्सियूं बि ख़ाली हुयूं मेड़ में, माण्हू अचण लाइ तयारु कोन्हनि. त इसी शयूं ईअं नज़र न ईंदियूं आहिनि. असली शयूं आहिनि त माण्हू अवाम जेको आहे सो कहिड़े लीडर खे वोट थो ॾिए, कंहिंखे चाहे थो. हिकिड़ी ॻाल्हि सिधी सही पई आहे
हिते सिंध में तव्हां ॾिठो त जेको सिंध में 15 साल हुकूमत करे कुझु अवाम खे न ॾेई सघिया, जहिड़ियूं हालतूं सिंध जूं आहिनि उहो तव्हां असां सभिनी खां लिखियलु कोन्हनि के। 15 सालनि में जेका सिंध जी तबाही आई, न रुगो ॿोॾि जे हवाले सां, पर तालीम, सिहत, रोड रस्ता जेकी तव्हां ॾिसो अमन अमान। सिंध जूं नियाणियूं अॻुवा थींदियूं रहियूं, सिंध जा बच्चा अॻुवा थींदा रहिया, सिंध जे अक़लियत सां जेका वेठन थींदी रही। आमतौर ते जेको आहे सो रोड रस्तनि ते जेको आहे सो को तहफ़ुज़ कोन रहियो। त इहे सभु शयूं तव्हांजे आॾो आहिनि त कीअं जेको आहे सो सिंध सां जुटंदी आहे। हाणे उहे जेके दावा कनि त असां ॿिए सूबे में वञी ऐं जेको आहे सो खीर जूं नदियूं वाहींदासीं, त इहा खिलण जोगी ॻाल्हि थी थिए। उहो कंहिंखे एतबार ईंदो? अॼुकल्ह जे दौर में जेको हिकिड़ो ग्लोबल विलेज थी वियो आहे, दुनिया खे ख़बर पए थी त किथे छा पियो थिए, केरु केतिरो अहल आहे। सो इहा शइ लिकल त कंहिंखां बि कोन्हे का। सोरठ जेकर तव्हां मेहर जे जलसे जो हिन वक़्तु मिसाल ॾिनो त बिलावल भुट्टो ज़रदारी लाहौर में वॾो पावर शो ॾेखारियो, उते त वॾी ख़ल्क हिकिड़ी लाहौर में उन माण्हू सां गॾिजी कयो जेको हमेशह ब्लैकमेलर रहियो आहे, जेको पैसा वठी हमेशह कैनेडा भॼी वेंदो आहे, उन सां गॾिजी करे जेकॾहिं कयो आहे त पोइ इनखे असां वॾो पावर शो नथा चई सघूं। ईअं जेकॾहिं जलसो करे थो भले करे, लाहौर में करे, ॿियनि हंधि करे, हर लीडर खे हक़ आहे त सभिनी सूबनि में मुल्क जे कंहिं बि हिसे में जलसा करे सघे थो। हाणे ॻाल्हियूं ईअं न त तव्हां जलसा कयो था, अवाम तव्हां ते केतिरो इतमाद करे थो, तव्हांजी अॻी कारकर्दगी कहिड़ी आहे, उहे शयूं बि त अॻियां आहिनि न सभिनी जे। उहे शयूं बि त माण्हू विसारनि त कोन था, जेकॾहिं विसारींदा त उहो उन्हनि जी भुल हूंदी या उहो उन्हनि जो फ़ैसिलो हूंदो, उहो उन्हनि जी पंहिंजे बचनि जो ऐं उन्हनि जे मुस्तक़बिल जो फ़ैसिलो हूंदो। उहो उन्हनि जो फ़ैसिलो आहे त हू छा था विसारनि, छा था यादि कनि। सोरठ असांजी कुछ देर अॻु में ताजदर साहब सां गुफ्तगू थी पए, जंहिं इंतकामी सियासत जी जेका ॻाल्हि आहे, ज़ाहिर इंतकामी जेका सियासत आहे उहो तव्हां ॾिठो त गुज़रियल जेको PTI जो जेको बानी जी हुकूमत हुई 4.5 साल, उन में जंहिं तरह जी इंतकामी सियासत कई वई, या पीपल्स पार्टी हाणे नून लीग ते जेके इंतकामी सियासत जा इल्ज़ाम हणे थी, बिलावल भुट्टो ज़रदारी पंहिंजे जलसनि में इहो वॾे वाक़े चवंदो रहे थो त इंतकाम जी सियासत खे हाणे बंदि थियणु घुरिजे। जेके पुराणा सियासतदान आहिनि जेके इंतकामी सियासत कनि था, वाज़े तौर नून लीग ते उनजी तनक़ीद हुई। ताजदर साहब जो भी इहो चवण हो त असां नथा चाहियूं त नवाज शरीफ वज़ीर आज़म थिए, इक़्तिदार में अचे, जेकॾहिं नून लीग खे इक़्तिदार मिलियो त उहा ई इंतकामी सियासत जो वर्जाउ थींदो। पहिरीं ॻाल्हि त इंतकामी कार्रवाई या इंतकामी सियासत ते असां कॾहिं यकीन बि कोन कयो आहे। इंतकाम सां वतो कंहिंखां कोन्हे को। जेकॾहिं हींअर PTI जेकॾहिं जेलनि में आहे या जिते आहे, हिकु त असांजी हुकूमत कोन्हे, ॿी ॻाल्हि इहा त उहा पंहिंजे करतूतनि जे करे आहे। जेकॾहिं इदारनि ते तव्हां हमला कयो, तव्हां जहिड़े नमूने सां मुल्क जे अहम इदारनि ते हमला कयो त ज़ाहिर आहे इहो मुल्क जे लाइ ख़तरनाक आहे। हाणे उन में नून लीग जो इंतकामी कार्रवाई सां कहिड़ो जेको आहे सो लेना देना? ॻाल्हि ईअं कोन्हे। असुल में हींअर बिलावल खे जेको आहे सो सम्झे थो त मां उहो इमरान वांगुरु तनक़ीदूं करे ऐं हरू भरू जो ॻाल्हियूं करे वधाव करे ऐं मां इलेक्शन खटंदुसि, त इहा बि हुनजी भुल आहे। अहिड़े क़िस्म सां बोतान आहिनि सां कुझु कोन थो थिए। उहो ई माण्हू असांजी सां गॾियल हुकूमत में जेको आहे सो फॉरेन मिनिस्टर रहियो, उन वक़्त में जेको आहे सो शहबाज स्पीड हुनखे बहितर पई लॻी। हाणे बाक़ी इंतकामी कार्रवायूं बि थी वियूं ऐं नवाज़ लीग बि ग़लति थी वई। त ईअं कोन्हे को हिन ही जेकॾहिं चए थो त बाबा उहो नौजवान अचनि, नौजवान असांजे लाइ बहितरीन शइ आहे, नौजवान हिन मुल्क जो सरमायो आहिनि। पर ॻाल्हि इहा आहे त अहल केरु आहे? दुनिया में इहो उसूल कोन रहियो आहे त जेकॾहिं को अहल आहे पोइ उहो पक उमिरि जो बि आहे त उहो आयो। अमेरिका में ॾिसो, तव्हां इंडिया में ॾिसो या ॿियनि मुल्कनि में ॾिसो, इहो उसूल त कोन्हे को त जेकॾहिं तव्हांजो नौजवान अहल न हुजे त पोइ तव्हां हरूभरू नौजवान खे खणो। तव्हां रुगो ख़बरुनि ते या ॻाल्हियुनि ते या वॾियुनि ड्राड़ुनि ते त जेको आहे सो हुकूमत नथा वठी सघो। तव्हां वटि उहा अहलियत हुजणु खपे जेका नवाज शरीफ साहब में आहे। सोरठ हिन वक़्तु जेका PTI जा जेके कारकुन आहिनि, ज़ाहिर आज़ाद हैसियत में उन्हनि जे चूंड निशान खां पोइ जेका सूरत हाल आहे, छा तव्हां सम्झो था त जंहिं तरह जी पीपल्स पार्टी हिन वक़्तु सियासी मंशूर
जलसनि में रखियो आहे या आवाम जे अॻियां रखियो आहे त उन सां उहो वोट जेको आहे नाराज़ कारकुननि जो उहो डाइवर्ट थींदे नज़र अचे थो पीपल्स पार्टी तरफ़ बनस्बत नून लीग जे। जॾहिं तव्हांखे पंहिंजे वोट ते एतमाद कोन्हे, सम्झो था त असांखे वोट न मिलंदो, तॾहिं तरह तव्हां तायल क़ादरी जेको ब्लैकमेलर रहियो आहे, जेको पैसा वठी हमेशह, इहो तारीख़ रही आहे, मां नथी चवां, त तारीख़ रही आहे हुनजी। ऐं हाणे वरी पीटीआई जे तरफ़ जेको आहे सो झुका, त इहा तव्हां इहे शइ वाज़े थो थिए त इनखे पक आहे त अवाम असांखे वोट कोन ॾींदो, तंहिंजे करे हू ॿिया गस ॻोल्हे रहियो आहे। असुल ॻाल्हि गस ॻोल्हे रहियो आहे, बाक़ी केरु कंहिंखे वोट ॾिए थो या नथो ॾिए उहो त वक़्तु ॿुधाईंदो। सोरठ पंजाब में नून लीग जी पोजीशन छा पिया ॾिसो? पीपल्स पार्टी बि जलसा करे रही आहे, पर नून लीग जी छा पोजीशन आहे पंजाब में? ॾिसो, मां तव्हांखे अॻु में बि सवेर बि इहा ॻाल्हि कई त अवाम इहो ॾिसंदो आहे त भई अहलियत कंहिं में आहे, कंहिं डिलीवर कयो आहे। हिकिड़ी शइ जेका तव्हां 2013 में बि ॾिठी त हेॾी वॾी नवाज़ शरीफ़ जे ख़िलाफ़ इंतकामी कार्रवाइनि जे बावजूदि उन्हनि ते मुख़्तलिफ़ क़िस्म जा जहिड़े नमूने सां हुन सां जेको साज़िशूं थी रहियूं, जहिड़े नमूने सां धरणा लॻा विया, उन जे बावजूदि बि हुन डिलीवर कयो, उन जे बावजूदि बि डिलीवर कयो, तरक़ी ॾिनी, अमन ॾिनो, त ज़ाहिर आहे अवाम उन शइ खे ॾिसंदो। मां सम्झां थी त न रुॻो पंजाब में पर चइनी सूबनि में इनशाला कामयाबी थींदी। वॾी महिरबानी सोरठ थेबो, तव्हां पंहिंजो मौक़िफ़ ॾियण लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़रीन, नून लीग सां तालुक़ रखंदड़ अॻूणी मेंबर्स इन असेंबली सोरठ थेबो सां गॾु हुननि जो चवणु हो त पीपल्स पार्टी जी तनक़ीद हिकु जाइ ते, पर हू कंहिं बि क़िस्म जी सियासी इंतकामी सियासत ते यकीन नथा रखनि। हुननि जो चवणु हो त पीटीआई सां या पीटीआई जे बानी सां जेको कुझु थियो उहो 9 मई जे वाक़िअनि जो हिकिड़ो रद्द अमल हो, जेको फितरी रद्द